हैदर मां तोखे वरी बि चवां थो त पंहिंजे ज़िद तां लव ऐं मुड़ी वञ। बाक़ी रही सिको जी ॻाल्हि, जो सिकू पंहिंजूं नियाणियूं वठी तुंहिंजे दर ते अची तोखां माफ़ी वठी वेंदो। जेको हुनखे ॾोह सवाबु हूंदो या पापलानो हूंदो सो तुंहिंजे तॾे ते अची नियाणियूं वठी बख़्शराए वेंदो। बसि न, ॿियो छा खपई? हाणे तूं ई मूंखे ॿुधा, जेकॾहिं नियाणियूं वठी तुंहिंजे दर ते अची पंहिंजा गोॾा खोड़े माफ़ी थो वठे त छा हिन में तुंहिंजी इज़त कोन वधंदी? लही वेंदे। सुर सिकू खे त मां कुझु बि कोन चवंदुसि, भले हू सोने सां वञी निकाह करे। त पोइ तुंहिंजी कावड़ आहे किथे? हा, न घर थो अची न ओताक ते वधी तो ॿारनि जी घेटियुनि में घुमंदो। आख़िर तूं ॿुधाए त तुंहिंजी इहा कावड़ कॾहिं ख़तमु थींदी? सुर न मां ॿार आहियां, न ई मां बेवकूफ़ आहियां, सभु कुझु सम्झां थो। ऐं पंहिंजा सॼण दुश्मन सुञाणे वरिता अथमि। तूं मुंहिंजे तरफ़ खां बेफ़िक्र रह, तोखे को बि नुक़सानु न पहुचंदो। जेकर को मां नुक़सानु कंदुसि त हुनजो अज़ालो बि मां पाण ई भरींदुसि। हैदर बि हिते अड़े मूंखे हिकिड़ी ॻाल्हि त ॿुधाए, जेकॾहिं तो का ग़लती कई हुन ग़लतियुनि में तो नुक़सानु कयो ऐं हुनजो नुक़सान जो मूंखे अज़ालो करणो पियो त मां त मुंहुं ॾेई वेंदुसि मां हुननि खे मुंहुं। पर जेकॾहिं सुभाणे खां तूं हरकत करी थो ऐं को मसइलो तुंहिंजे कंध में थो पए ऐं का मुसीबत ॾींहुं मथां अचई त पोइ यादि रखजांइ हैदर, मूं मां का बि उमेद न रखजांइ त मां तुंहिंजे विच में ईंदुसि या का तुंहिंजी मदद कंदुसि। पोइ तुंहिंजा रस्ता अलॻि ऐं मुंहिंजा रस्ता अलॻि, सम्झी छॾ। मुड़ यार मुड़, छो तूं ॿिनि लाइ मसला पैदा करी ऐं पंहिंजे लाइ मसला थो पैदा करी? अकुलदार भाउ, सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।